त देखा अब कैसे नंबर लात हे तेला, सुनत बस हे अभी, पता नहीं का कारनामा। हाँ, आज ना, आज मैथ के एग्जाम रहिस हे, कहाँ क्वेश्चन पेपर में? नौटंकी करत हे संगवारी हो, जल्दी कर बेटा, बनात हे ना सब, सब। बेबी है। कहाँ? वही मन के, चीटी मन के बेबी है। कहाँ है बेटू? जय जोहार संगवारी हो, कइसन हव आप? आशा करत हूँ अच्छा होगे। और आज के दिन खास होने वाला है, काबर कि आज मैं बना कढ़ी चावल, ओकर बाद ना ईयर के एग्जाम भी चलत हे, तैयारी करत हूँ और कुछ कपड़ा उपड़ा कटिंग वटिंग, सिलाई विलाई देखा ना, अगर हो पाही तो। तो आज के पूरा दिन मोर संग बीती संगवारी हो, तो आज के पूरा दिन में आप मन के स्वागत है। तो चले बने रहो ब्लॉग में। तो अभी मैं जाता हूँ खाना बनाए। अरे अभी पानी गिरत हे? चल ठग्गू, घाम हुए हे, पानी गिरत हे किथस। एती एकदम टक टक ले घाम हुए हे, तो पानी गिरत हे करत हे। का हे अभी? हाँ? का? का होगे? चीटी हे। चीटी मन ला खान देना गा। तै खाए हस नो बिस्किट ला। अब वो बचे हे तेल चीटी मन के ओहा। उहू मन नहीं खाही कैसे? हाँ, उहू मन खाही बेटा, चीटी ओ मन के पेट हे ना। ओ मन अपन बेबी मन बर लेगत हे भाई। हाँ बेटा, उहू मन खाथे चीटी ओ मन गा। हाँ, त देखते दे लेगत हे चीटी मन। और तो बेबी है। कहाँ? वही मन के, चीटी मन के बेबी है। कहाँ है बेटू? लेगन दे है, चल ओती खान दे। लेगन दे। खा ले बोल दे। अउ ना मिर्चा विर्चा डालिया ना, त अइसे बघार उठथे ना, त मोला अब्बड़ डर लगथे संगवारी हो, ओकरे ले मोर फेस के कट ओसने बन जाथे ना। तुमन बताओ, आप मन के कइसे रथे तेला। और संगवारी हो, तुमन ला एक ठो टिप बताओं, कढ़ी बनाहा ना त अचानक से फटवट नहीं जाथे, त ना जब तक उबाल नहीं आए, मतलब पूरा धुआं नहीं निकलने लग जाए ना, भाप तब तक ना चलाते रहिहा ना, त ठीक रथे कढ़ी ह, वरना थोड़ा अचानक से ऐसे छिड़छिड़ा फटे मुँह हो जाथे। गोल गोल रानी, इतना इतना पानी। तो देखा यार, ये कढ़ी और अब एमा जात हे भिंडी। और ना जब भी खट्टा सब्जी बनाहा ना, त मोर एक ठो टिप ला फॉलो करिहा। लास्ट म ना एक दो पोथी ना लहसुन कूट के डाल दहा संगवारी हो, देखिहा तुमन ला स्वाद डबल नहीं मिलही। और घर में ना पूरा खुशबू फैल जाथे, पता है, इतना मस्त खुशबू आथे। तो ट्राई जरूर करिहा एक बार मोरो कहे मा। आज का मौसम एकदम मस्त है संगवारी हो, एकदम मस्त लगत है ना बादल हा। तो अभी ना खाना वाना बना मैं डाले हाँ, किचन के काम ला निपटा डाले हाँ और सोचे कि चलो कुछ कपड़ा उपड़ा काट लिया जाए संगवारी हो। कुछ नया बनात हो ना तो बहुत मन ला खुशी और संतुष्टि मिलथे। और ना जो काम पेंडिंग पड़े रथे, ओला ना कर ला ना तो और एकदम सेटिस्फैक्शन मिलथे। तो वही काम ला ना मैं करे बर आगे हवा। ये हरे मोर माँ के कपड़ा, जेला मैं कटिंग करे बैठे हूँ। तो संगवारी हो, ये ह तो वैसे घर के कपड़ा हरे, तो धीरे धीरे सिलत रहिथों, ओतना कोई जल्दबाजी नहीं रहे। लेकिन अभी फिलहाल यश के एग्जाम चलत हे, तो वही बर थोड़ा ज़्यादा ध्यान देहे बर लगथे लइका मन के साथ म। तो ये मन ला धीरे धीरे निपटाहूँ और सिलहूँ, तो आप मन ब्लॉग में तो देखबेच करिहा। पानी गिरा दे। बोल तो। कहाँ जा रहे हैं हम लोग? झूला। संगवारी हो, झूला झूले जात हे अभी, और देखा कैसे झूली तेला। चल झूल बेबी। ये दे, ये दे, ये दे, गजब। झुमर के गिर जा बंदर। हाँ, मैं झुलाऊं? हाँ ठीक। तो एला झुलाए जात हे, मैं झूला देखिया। उधर रखो ना, गिर जाएंगे, झूला नहीं झुला। कत्ता मजा आइस हे? हाँ? और मौसम एकदम मस्त हे संगवारी हो, मस्त हवा चलत हे। और देखा एती के व्यू ला, का सुंदर व्यू हे, एकदम मस्त हवा वाला। ए दे, ऐसे कुछ हे मौसम। तुरंत मतलब बदला आ गया, अभी धूप निकले रहिस थोड़ी देर पहले और बादर भी बनत हे, हो सकित बारिश होही और ना भी। और हमर महाराज के काम चलत हे। तो संगवारी हो, अभी ना यश के एग्जाम चलत हे, तो वह गे स्कूल और कुछ टाइम मतलब 1 बजे छुट्टी हो जाथे, तो 2 बजे से ही, 2 बजे मतलब 2 नहीं बजे रहे, 15 मिनट कम रथे ना, तो आ जाथे। काबर कि स्कूल ह ओकर बहुत दूर हे ना, तो टाइम थोड़ा लग जाथे। और देखा बाज वाज सब घूमत हे। आ तो अभी तो मुनगा भाजी ल देख के आबो, एको दिन तोड़बो, बढ़िया होही तरे। अभी नहीं जास त मैं जात हूँ। ए, तुमन ला ना कोला म का का चीज हे ओकर टूर करवात हूँ थोड़ा से शॉर्ट में। कलेरा भाजी हे और मीठा लीम पत्ता हे। और ये भाजी कितना सुंदर लगत हे ना, एको दिन बनाबो सब्जी। और एती बर भिंडी सिंडी हे। और तुमन ला मेन चीज बतात हूँ जे मोला पसंद हे भाजी में, मुनगा के भाजी। यह देखा, दो पेड़ हरे अउ दिहू हरे, छोटे से हे ना, ते एमा के भाजी मस्त लगत हे एकदम। कोला आए हन तो थोड़ा से फायदा ले लिया जाए, एलोवेरा ना खत्म होने वाला हे, तो मैं लेके जात हूँ। काबर कि पहली तोड़े रही हे ना, तो ये जो ग्रीन ग्रीन हे, दिखत नहीं हे, ये मन भग जाथे ना, ऐसे करके रखे रही हे तो ठीक रथे। मैं भात दिए रहे बेटा ओला, भात दिए रहे, वही जगह ओला खात हे। चल जाबो, चल। चल हमन, हाँ। चल, पानी रितो डारे गमला मन मा। हाँ, सब मा डाले हस? हाँ, चल त, चल जाबो, चल। हाँ, मोला बताबे, मोला बताहूँ का? चल बताबे। एमा डालिस हे, अउ एदे एमा डालिस हे, देखा तुमन। वाह, गजब, वेरी गुड। हाँ, अच्छा काम करथे संगवारी हो, मोर बेटा ह। अउ बाल्टा में के पानी ओमन ल उलट उलट डारे बोली बेचारा। तो चलो चलथन घर, अभी खाना वाना खाबो। 1 बज गे हे, वो जो कपड़ा काटत रहे, उनको पूरा कर दो। ओ तो गिर जाई, गिर जाई, गिर जाई, सब खपला जाई तेरे ऊपर। ना, हाँ, वो काम करे के आबे ना, खाना खा के आबो, फिर करबे काम। हाँ, बूता। तैयार? कौन है? पेपर बढ़िया बनिस होही भैया के, कैसे रहिस पेपर ह? अच्छा बनिस हे। तैं आथस त खुश हो जाथे बेटा स्कूल ले, है ना? कहाँ मेरा चूना म लिपे हँव, कहीं जम गे रिहिस त। बढ़िया बनिस त पेपर ह। तो ये दे आते साथ शुरू हो गे मन के। हाँ, ये हरे ना बेटा पेपर। पेपर। ड्राइंग पेपर है। ये दे घर बनाए। जत्ता जीरो हे ना, फिर ओला लिखे हो, एमा जत्ता संख्या हे ना? ले हावे ना, हाँ, तत्ता ले लिखे, फिर ना प्लस करे, फिर ना एला लिखे, हाँ। फिर ना जीरो लिखे, उसने तो करना रहिस। हाँ, उसी को तो एक्सपेंड करना बोलते हैं ना। Write the numeral, the number name. इसको लिखा है 66,000। 36 लिखे। 36, हाँ। 36 लिखे। और एमा 90 लिखे, 99। फिर 900, और 9 लिखे, फिर 99। और इधर आजकल घर में ना थोड़ा पढ़ाई के माहौल बने हुए हे, काबर कि यश के एग्जाम चलत हवय, तो ओला थोड़ा से देखे बर लगथे और समझाए बर भी लगथे कई कई सब्जेक्ट में, और कई कई खुद से बेचारा कर लेथे। तो अभी ना मैं ना ओला समझात रहे हूँ और अभी वो क्वेश्चन आंसर करत हे, वो अभी रेस्ट मचात हे, नौटंकी करत हे। संगवारी हो, जल्दी कर बेटा, बनाथे ना सब, समझ में आथे ना क्वेश्चन ह, जल्दी आ कर, समझ में आथे ना? हाँ, तो अभी मैं ओला ना क्वेश्चन दिए हे रफ मा, और इहू ल देना हे ना अभी, तहू ल दो। का लिखबे तैं ह? लिखिए गोल गोल, कैसे लिखबे अभी? Copy, copy. Copy मा? Copy, copy. ये सब ले जानथे, होशियार चंगी हे ना जी। हाँ, तो ट्रैक्टर हे, गाड़ी चलाबे जा। हाँ, त लइका मन पढ़थे ना, त ओमन के एग्जाम त अलग से चलथे, हमन के अलग से एग्जाम चलत रथे, परीक्षा। हमन ला, मतलब, ये लगत रहिथे कि मैं, मतलब, मोला ऐसे लगथे कि मैं पढ़ात ना, त एकर नंबर आही, त मोला सबसे ज्यादा खुशी होही, अउ मोर नंबर ए टाइप के। त देखा, अब कैसे नंबर लात हे, तेला सुनत बस हे अभी, पता नहीं ला का नवा। हाँ, आज ना, आज मैथ के एग्जाम रहिस हे, कहाँ क्वेश्चन पेपर हे? कति भी रखे संगवारी क्वेश्चन पेपर ला, एकदम इजी लगा, दूसरा ला गलत करके आए वही पूरा। हाँ, ये। हाँ, उतना टाइम तो बतात रहे ना, तो आए तेला नियरेस्ट टेंस वाला ला, ये दी लास्ट के ला, 7 नंबर के ला। 40-40 लिखना रहिस, 30-30 लिख के आए, पता नहीं एकर माइंड ह कहाँ मेर काम करथे, तेला इच्छे जाने। तो संगवारी हो, रात हो गई है। तो संगवारी हो, आज के ब्लॉग है ना, इधर से पढ़ाई में निकल गया। अभी फिलहाल 6, 6:30 बजे हे, अभी दिया भी आती जला, हाँ, तेकर बाद ना खाना वाना बना, हाँ। तो संगवारी हो, आज के ब्लॉग कैसे लगिस हे, अच्छा लगिस होही तो सब्सक्राइब करिहा और लाइक करिहा। तो मिलते हैं नया ब्लॉग के साथ में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय संगवारी हो। विद्यावान गुणी अउ लास्ट मा जय जोहार, जय छत्तीसगढ़।